दोपहरिया में। मारेली सबके नई सामान बाटे, पतरी कमरिया गजब मुस्कान बाटे। आई हो भगवान बड़ा ताजाई सामान बाटे। कहिया लागे ले रेली गड़िया खड़ी दोपहरिया में। कहिया लागे ली रेली गड़िया खड़ी गजब स्टाइल बा। बाटे रिंगटोन इनके चोली में मोबाइल बा। लचके लपतरी कमरिया खड़ी दोपहरिया में। लचके लपतली कमरिया खड़ी दोपहरिया में। मारेली सबके नजरिया खड़ी दोपहरिया में। मारेली सबके नजरिया खड़ी दोपहरिया